आज कौन करू आज लाउ तरकारी करबा लाउ तरकारी भल लगे ना हां भल लागे ओ बना तो ना ए सकाळ सुनेली ए फुलता चगली ए सकाळ सुनेली फुलता चगली कहबू कि केमिति लागुची भल लागुची भारी भल लागुची भल लागुची भारी भल लागुची ए आकाश रंगीला ए पवन चगला ए आकाश रंगीला पवन चगला कहबू कि केमिति लागुची